जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। त संगवारी हो, आज हमर कॉलेज में होवत हे खेल कूद वाला प्रोग्राम, तो बहुत बढ़िया बढ़िया प्रोग्राम होही, खेल कूद होही, अउ महू ओमा पार्टिसिपेट करे हूँ, तो आप मन ला देखे के मौका मिलही। आज छत्तीसगढ़ में जितना भी खेल कूद होथे वो देखे ल मिलही। तो चलो देखथन वीडियो, और वीडियो ला आखिरी तक देखो, बहुत मजा आने वाला है। तो चलो देखथन। तो अभी हमन कॉलेज आ गए हन। आज कॉलेज में अतका भीड़ हे संगवारी हो, मैं कसम से बतात हूँ, अतका पूरा साल में भीड़ नहीं रहिस होही जतका आज भीड़ हे। तो अभी एकरा कुछ गेम होथे, का गेम होथे ओला पास से जाके दिखात हूँ। तो एक एरा अभी गोला फेंक वाला होवत हे, गोला फेंक तो लड़का मन के होवत हे पहली, फिर लड़की मन के होही। तो पहली चलो देखथन गोला फेंक कोन सबले ज़्यादा दूर फेंकथे तेला। चलो। तो लड़का मन सब कोई एक एक करके फेंकत हेवे, देखो। तो सबले ज़्यादा दूर जेकर रही, ओ ह फर्स्ट आथे। तो लड़का मन के बाद अभी लड़की मन के बारी हे, तो लड़की मन भी फेंकही। तो चलो देखथन। तो सबले पहली हमर कॉलेज के बीएससी के एक झन बहिनी फेंकिस हवे, देखो। ओकर बाद हमर क्लास के, हमर बीकॉम के बहिनी प्रेमा ह एकरा ट्राई करत हे। तो चलो देखथन ओ कतका दूरिहा फेंकथे तेला। चल गायत्री चल, ते फेंक सकथस, हमन ला पता है। चलो। ये! एकदम गुस्सा में फेंका था। पूरा गुस्सा निकाल, पूरा गुस्सा निकाल दे दीक्षा पेपर। ये। ये हाँ, फाउल, फाउल, फाउल। ये। नहीं, मुझसे। गोला फेंक के बाद अभी भाला फेंक होवत हे। बहुत दूर दूर तक फेंकथे लड़का मन ह, देख के दंग रह जथों मैं तो। तो अभी देखथन कतना दूर तक फेंकही, तेला दिखाहूँ आप मन ला। चलो। भाला फेंक ला नहीं देखाऊँ ज़्यादा। भाला फेंक के बाद अभी लड़का मन के 100 मीटर दौड़ होथे, तो चलो देखथन। हेमंत कहाँ है यार? हेमंत कहाँ खड़े हैं? भागे, भागे। लड़का मन के हो गे, अब लड़की मन के बारी। लड़की मन के घलो देखथन, महू दौड़त हूँ, चलो देखथन। अब भाग वैशाली। ये दे, बीच में छुरी आ गया। वो हार गए। फिर एक गाड़ी ऐसे में बोलती। वो जरूरी नहीं है भाई, वो करना। बैठ जाओ, माल की वोट के कोनो मत जाओ। वैशाली, वैशाली। देख, पीछू आगे गए, पैर वहाँ पे ओकर वो वैसे। ए, तू आधा धुल रहा तुझे। 100 मीटर दौड़ और 200 मीटर दौड़ के बाद अभी होवत हे कबड्डी। दौड़ में ले रहे हो, लेकिन हार गए। इतना पहली से थके रहे हो ना टूर में, डांस के कारण, ओकर कारण थक गए, ज़्यादा नहीं दौड़ पाऊँ। लेकिन अभी कबड्डी होने वाला है, मोर फेवरेट गेम, तो कबड्डी में जरूर जीतूँ, ऐसे मोर इरादा है। अब देखथन का होथे, लेकिन अभी पहली तो लड़का मन के कबड्डी होई, ओकर बाद लड़की मन के कबड्डी होई। तो पहली लड़का मन के कबड्डी ला दिखाथव आप मन ला। कबड्डी से पहली लंबी कूद अउ ऊंची कूद होही, तो लड़की लड़का दोनों कोई के होही। तो अभी लड़की मन के होवत लंबी कूद, चलो देखथन, बहुत मजा आथे मोला ये वाला गेम में, तो चलो देखथन। ऊंचा कूद चालू हो गए, यानी कि हाई जंप। हाई जंप चालू होगे लड़का मन के। चलो लड़का मन के हाई जंप देखथन। कोन कोन तर्री कॉलेज से हो, यानी कि मोर कॉलेज से हो, अउ कोन कोन मोर ये वीडियो ला देखथो, कमेंट म जरूर बताहू। अउ कोन कोन ला कोन से गेम पसंद हे, ऊंची कूद, लंबी कूद, कोन सा गेम आपके फेवरेट हे, तेला कमेंट म जरूर बताहू। त मुंह निकालही तभे चिन्हबो। ए! कैसे कूद ले? उत्तम तो मैं झूठ दूं। कबड्डी, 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 ले कबड्डी। ए, चल, चल, कर दे, कर दे, चल। ए। आई। ये, कोई चल। चला, चल, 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 चल। एक, दो, तीन, जा। फाड़ के आबे, फाड़ के जा, उखाड़ के आबे ओला। ए! हे परमेश्वर कर देबे ते। परमेश्वर किहिस रे, पटेश्वर नाम रे। चल जीत। एक, दो, तीन, चल। ये! ए, हमर कॉलेज के चैंपियन, गोला फेंक में फर्स्ट आइसे हेतल बहिनी ह। हालांकि बीए के ये भी कूद लिया। लड़का मन तो बहुत अच्छा कूदिस हे हाई जंप ला, यानी कि ऊंचा कूद ला। तो अभी लड़की मन के बारी हे, अब देखथन लड़की मन के ला। चल दीक्षा। वाह। हाँ। बस दीक्षा कूदते दीक्षा। आना, आना। लायन। जय सतनाम। चल हेतल, चल, कर दे, कर दे, कर दे, कर दे। सखीता। अरे वहाँ कर जाके रब कासला। अब कबड्डी टाइम, कबड्डी चालू हो गए हे। चलो देखथन लड़का मन के कबड्डी, पहली लड़का मन के होही, ओकर बाद लड़की मन के। तो चलो देखथन। कबड्डी, कबड्डी कहीं ना गा। फर्स्ट राउंड के विनर मन जीत दिस। अब दूसरा ग्रुप के मन खेलत हे, तो एकरा बीएससी, अउ वो पार हे बीकॉम हे कि कौन सा ग्रुप हे, मोला नहीं पता, बट अभी बीएससी हे, मन बीएससी तेला पता है। तो चलो दूसरा राउंड, फिर फाइनल राउंड होही। ए अकेला सब पे भारी का उत्साह देखो। अउ अभी ये सेकंड राउंड हे, कोर्ट चेंज हो गए। अउ देखो मस्त रोमांचक, सब कोई जोश भरे हे। ये! लालिश, लालिश, लालिश। हाँ। कर दे, खींच, कर दे। उहिच जात हे, दूसरा नहीं भेजतीस। मैं तो भेजते ना, एक ही भेज सकते थे। मैं नहीं निकलता, ओला नहीं भेजा, ओला नहीं भेजा, किसी के, ऐसा नहीं हो। अब चालू हो गए लड़की मन के कबड्डी। तो लड़की मन के कबड्डी देखे में तो मजा आथे। तो चलो देखथन हमन ह। जो इही साइड के पोर्ट में खेलत ना, ओ हमर टीम हरे, अउ ओ पार के जो पोर्ट में खेलत हे, ओ मन ह बीए फर्स्ट ईयर हवे, बीए फाइनल के ग्रुप में, लेकिन मैं बस बीकॉम वाली रहे हूँ, बीए वाली मन साथ खेलत रहे हूँ, काबर के हमर बीकॉम के टीम नहीं बने रहिसे, तो मैं बीए वाले मन के तरफ से खेलत रहे हूँ। तो ये फर्स्ट राउंड चलत हे हमर मन के, हमन इही पार जो टीम है वो हमर मन के। चल, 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 पार्वती, पार्वती। आही नहीं वहाँ। ओ, मार के आही वहाँ। बस, बस, बस। इंद्रजीत, जा। त फर्स्ट राउंड खतम होए के बाद अभी सेकंड राउंड चलत हे, बोर्ड चेंज हो गए हे, देख सकथो। तो फर्स्ट राउंड में 1 पॉइंट ओमन ज़्यादा रहिस हे हमर मन से। तो अभी दूसरा राउंड में देखथन कोन जीतथे, तो चलो देखथन। पकड़ ले। अरे ना, बता ना। ते हमर कैप्टन जीते, एकरे सेती जीते हन, मजा आ गे। अउ कुछु म नी जीते, लेकिन कबड्डी म जीते, मजा आ गे। त मोला तो कबड्डी म खेल के अउ जीत के बहुत मजा आइसे। आप मन ला मजा आइसे कि नहीं कबड्डी देखे म, तेला कमेंट म जरूर बताहू। तो आज के लिए बस अतना ही, मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।